ميوغت جلسة حاضر ودان تبوي تريسا عزتر منبرون سلام غتي بيبي هين عزتر منبرون رسمي داتورتو بيبي هين عزتر منبر دو اجندا اعلان كورون 3.1 اجندا اعلان كورون اجندا نمبر 7 اوبليك خاصود اوبليك دهاس فان سيرفيس اوبليك في اوبليك الف جابيان عزتر منبرون ادومر كولاغان ريچن انو ميانون تيبه مدنون می جلسہ کی رئیتوں مجدی ہو گواد کے 40 فصل مادہ راگا بیان کو فاگت کے متین دورم بیروگا جلسہ نوت جلسہ تک بیو مگ ادیوڈاگن رئیتوں مجدی ہو کے 30 ہائی عزت تیرے ممبروں سویکروا فنوا فوا حشر مکا گلگن بابا جلسہ ہے اے حشر مکا فس مسکت مجدی ہوں کوما بنی حشر وافا ای ایک مجدی ہوں علم وسنم رئیس جمہوریہ فنوا فوا گاؤں نمبر 7 یوبدک دہاس 12 تلسیمیا کنٹرول کرما گانون එවන ඉස්ලාහගේ නමුගේ විදාමෙද මජිදිහුගා බහස්කෝ එබිදග එබ්බස් බදෙන් නුගෙනස් මජිදිහුන් ෆාස් කරන නුවත බිද ඉතර ෆුරියම කුර්ම කොමිටිය ෆොනෝමාමෙද ගොතෙන් නිම්මෙවුන් දෙයි මෝල්ඩිව්ස් ඉන්ලන්ඩ් රෙවෙනියු ඔතොරිටිගේ බෝඩන් 4 මෙම්බරුන් අයියන් කරමට්ටකා රයිසු ජම්හූරියා ෆොනවාෆා මස්දාමෙද ගොතෙන් නිම්මෙවුන් තින සිවිල් සර්විස් කමිෂනර් ටීම් මෙම්බරුන් අයියන් කරමට්ටකා රයිසු ජම්හූරියා ෆොනවාෆා මස්දාමෙද ගොතෙන් නිම්මෙවුන් अतरे ह्यूमन राइट्स कमिशन मेंबर को अय्यं करमट्टका रईस जमहूरिया फनुवाफा मसलामत गोते निम्मेव फाई इब्तिदाई बहुत फशाफावा थोड़ादु दायरा की इज्जत मेंबर अब्दुल्ला नबू को शरुवाफावा मोल्डिस मीडिया एंड ब्रॉडकास्टिंग रेगुलेशन के बिल के बहुत कुरिया गेंदेव मेद के एजेंडा का मिदने मसक्कत कुरिया गेंदियम बनी हिमनाफ मजिदी हो के रईस के मेज़ों हुशाला कंकं 5.1 रईतुंगे मजिदियों फास करवा दिविराज्य के जमहूरिया गान असासी के नोदी है इब्न मादा के हाग दरुन तस्दीक करवमर रईस जमहूरिया गरिया फुनून गानू नंबर 7 ओब्लिक दहास 12 तेरेसीमिया कंट्रोल करमो गानू इब्न इस्लाह के नामों के बिदा में अदम विस्नेमर रईस जमहूरिया फनवाफा मसला रईस जमहूरिया फनवाफा सिटी मजिदियों इबाद एवं अमीन आमद दन्नो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुर्रहीम अब्दुल्लोय वेदन सलाम फदरनो में रईतुंग मस्जिद हूँ हाइंग अगस्त देहास फंसवियुगा अरगंड फोन सिटियंग हवाला दी दंडों में हाइंग अगस्त देहास फंसविस वी बुधदू बेवे विहवन रईतुंग मस्जिद देहास फंसविस वन आहार के देवन दौर के 22 वन जलसाइम फास कुरव्वा हम एदू मियोफिया फोनवा फवा गानू नंबर 7 ओब्लिक देहास 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुम के गानू नंग एवन इस्लाह गेनम के बिल बाला एबिलामेद विष्णु फहु दंडों में रईतुंग मस्जिद फास कुरव्वा फवा गानू नंबर 7 ओब्लिक देहास 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुमगे गानूनंग एव्वन इस्लाह गेनमगे बिल तस्दीक कुरमटका फोनो विफहुं एबिलं इतुरु इस्लाह दके गेनवम बाइंग हुशरुंत वाणी लिपफै ए हुशरुंत की सरकार के सियासत तंफीज कुरमटका मुहिम बदलत के कमगा वाती आय ए इस्लाह दकाय को एबिल फास कुरमकी एबिल का बयान कुरा मकसद हासिल कुरम गानूनंग इतुरु फुरिहम कमे लिबेन कमे कमगा फेन्नाती एहुशरुंदक रियायकों एबिल मुराजा कुरव्वा इतुरु इस्लाह द गेनौमकी मुहिम कमे कमगा फेन्नाती एबिलामेद रईतुंग मस्जिहुं अलुम विस्ना वडागत मट्टका दिवेराजिक जमहूरिया गाउन असासी गण वधे एव्वन मादा गे हागा बैंक ऑफ फवागुत के मतिंग एबिल रईतुंग मस्जिहुं अमरा फुणवी में मिसिडीएफ गाउन नंबर 7 ओब्लिक देहास 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुम के गाउन नंग इस्लाह गेनम गे बिलगा हिमेनुम लिपफावा हुशरुंत दिरासा कुरव्वा रईतुंग मस्जिह फेनवडानमा गोते निम्मे मट्टका ए हुशरुंत वेस फुणवी में इतराम कबूल करवुं एदमे 26 सफर 347 20 अगस्त देहास फंसवीस खादिम कुम मोहम्मद मुइज शुक्रिया अमीना रईतुंगे मजदी हों अलुम विस्नेमर रईस जमहूरिया फनवाफा मसला में मजदी होगा वाहुस कुरव्वा मजदी हों अलुम विस्नेम फो बिदग एबस बदे नुगेनस बिद एग्गोत मजदी हों फास कुरविदान नुवत कमिटी का फनवा बिद इस्लाह कुरम फौगावस फास कुरविदान एगोतम बिल कमिटी का फनवेनी मिमसला के बहस के वगुतगा एगोतम हुशालुवा तायद कुरव्वागे मिमसला बहस कुरम कंडेलिफोनी जुमले एग्गडीरु ए पीएनसी 39 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वकी पार्टी का निस्बे वडान वन्नवा कोम इज्जत मेंबर का 2 मिनट वाकुल देक्कम इदि वडान नोम इज्जत मेंबर न फुर्सत हुआ इंगरा दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम फला शुक्रिया इज्जत रईस और नंबर 7 ओब्लिक देहास 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुम के कानून इस्लाह गेनोंगे बिल
Alun majlihuga bahusko committee marhala nimma Raisul Jumhuriya tasdiquran fornuma ekko Raisul Jumhuriya meoni ambrami bil majliha fornu bawaf me majlihunge ibawa debi Raisul Jumhuriya me bil ambra majliha fornuwa debi sababta me sababta huge terega me bil itura furihama kuram beenumba by kankan faha kurabafa by aammu nuwata me kama gulunhuri farayatakum by comments tibe furikam faha kuraba heboy me dakadeni almenge me sarukaraki khas almenge jette Raisul Jumhuriya ki kankan rangal kunumuge warang heyo niyai waram mai maqsadoi veriyekka almen me majlihun adi fonwa bilegga fonwa ha gotaka manfan tasdiku nukurabbanekan ekamuge emme furihama koffe ekamen onna me rangalakan komme kames kurabwane hema algondu me hushalan me bil me bila gulunhuri committee me bil itura furihama kuruma committee marhala committee fonwala debi fursat abarabda shukriya Diddu daira executive member Abdulatif Muhammad. शुक्रिया जते रईस अतरे पब्लिक ये बार तलसीमिया कंट्रोल करमा बेहेबिल मजली हम अमरा फनवाली इस्लाही बदलते के गर्म के हियोन यतुगा रईस जते रईस अवनोगेस एदमे की तलसीमिया सेंटर तलसीमिया लेला खुदिना दिमाग फवा बढ़ती मसरत को नियत सरकारों बेरमणी बिकम दायमी हल गिनस अबद का बदा इफरात तक हिंग मजहू में उफले लिबू मी बिला दमे इंग्लिश दायरा की जितने मेंबर कुशल मंग अलगुन तायद करा वाह इलास्ते कमाई का धन्यवाद शुक्रिया जिते रईस शुक्रिया executive member मिहार और फुर्सत मेहरबानी केंदू दायरा executive member मारूफ जाकिर Bismillahirrahmanirrahim. Shukriya, Mr. Rais. Ade alunda kabul kurave gotuga mi bilaki ves mi majli hang usheli wara bahus kuravi adi committee marhalaga ekashige wara masakke kuravi mi majli hum fasko nimma fonwa fabile enames alwonmen na mi fendani mi majli huga vihiwana majli huga mulin ala ama evves kamen izete rais majlis memberun emihunge mi memberunge izitri memberunge iyala fikura mashwarage aliga kankan nunime tan alwonmen committee egga bilaka medu bahusko efloga deke furi wahakataka kama behe faratan hazirko kitamme rangalu dirasayen heddevias bilu nimmam mijeheni rais ofihun Raisul Jumhuriya angawa gotaka Raisul Jumhuriya angawa gotam mitanuga bilen nimmafa fonuwalima anekka Raisul Jumhuriya ATM huluwan uleeruga ituru hiyal fulen asken anekka mi biltan ambura mi fonuwalani majlihuge taluma mi raitunge majlihaki is the rais evves bare evves zimmae hama sida rubber stamp jassavan rais vidaluwa gotaka kantatta koramunda tammi fennani raitunge majlihuga minimum muassasayaka nuwata kamabehe idarayaka මීහකු අයියන් කුරන් හුෂේලේ හාලත් අහුගාවෙස් වර රංගලු බේබේ ෆුළුන් කුරිමෙත්ලා එකංකම අරුවන්මෙන් කොමිටීගා ඉන්ටර්වියු කෝ මාක්ස් දේ නිමේ හිසාබු රයිස් ඔෆිහුන්ගේ අංගවනි එක් වකි බයකු සෙලෙක්ට් කුරුමට්ටක දෙන් මිජෙහෙනි මාක්ස් ත රූලාලයාගෙන් PNC මෙම්බරුන් ලබ්වා එමේ ෆුළුන්ගේ වෙස් හිතා දෙකොලා අනෙක්කා එකමෙක් කුරන් එම රයිතුන්ගේ මජලිහෙක්ගේ හගීගී මානාගා මක්සදුගා ගානුන් අසාසීගා බයංකොෆාවා ගොතන් අදිමි ගවෑදුගා බයංකොෆා ගොතක මේ මජලිහෙන් ඉස්තරයිස් නුහිංගා අලුවනුම මිතානුගා ඇස් කුරා මසක්කතෙක්ගේ හගීගී මේ රයිතුන්ගේ මස්වරාගේ මජලිහෙ නූන් ඉස්තරයිස් මිහාරකුමි මිතානුගා හගීගී මස්වරාය නුකුරවේ මසක්කතේ නුකුරවේ හම එම්මෙ මීහකු බුණා ගොත රබර් ස්ටැම්ප් ජෙහු නූන් එවස් කම මිතාංගා ඉස්තරයිස් නුකුරවේ Majlihuge rais is innawani hama warar rangala nagu fitifa hama bed rais kes gaayaduga executive member madukal debede nizaminu gutaka fursat meheroni feedu ekunu daira executive member Ibrahim Didiya izete rais warang adaberekama alon eden mi majlihuga alonda fene alon men huriya member mes masah kurani minimum kamaik emiheka fenne gotaka izete rais duha kama yaginos algon men nang evves kamaka pressure nukure ඉශාරාත විසුක මේගොත නිම්ම ඒගොත වාහකුල් දෙක්කේ මේ හගීගත හිලා වාකේම දොගු වාහකේ දිමයි වාහ දෙන්නේ executive member nengi nizami nukta balagan ei majlihuge gawada egota majlis kuriya dani embi ma kama olungara gota waakulu dekkoma ke kurevegen wana kamennu
ಕುರಿಯಗೆನ್ ಗೊಸ್ತಮೆದೆ ಕಾಂಡ ಎಳಿಗೆನ್ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ತಿಯ ಹೆದ್ದವಿ ಇತುರು ಫುಳೆ ಮಜ್ಲಿಯುಗ ರಿಯಾಸತುಗ ಇನ್ನವಾಗೆ ತಿವರಂ ಇತುರು ಫುಳು ಹದ್ದವಂ ಹೇವಣುವಾಣೆ ಕೋಫಾಯಂ ಹತುವ ದಾಡ್ತಿ ಬಿರಣ್ಣು ಗಣೇತೋ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ಹೆದ್ದೈ ಫರಾಮತಿನ್ ಎಗ್ಗೊದಕ ಜೈಲುಂ ಫುಳು ವಡ ನುಗಣ್ಣವಣಿತೋ ಮಿ ಮಜ್ಲಿಹಂ ಅಳುಗಂಡು ಮೆ ವಾಣೆ ವಜೀರುಂ ಹಾಜಿರು ಕುರುಮಂ ಎತ ಸುವಾಲೆಂ ಉರಾಳಾಫಾ ಗವಾದುಗ ಬುಣನಿ ಸಾದ ದುವಹುಗೆ ನೋಟಿಸ ದಿನುವ ಫೋಗ ವಜೀರುಂ ಹಾಜಿರು ಕೊಂಜೇಣಕಮ ಕಿತ ದುವಸ್ತೋ ನುವದಿಹ ದುವಸ್ ಎಂಗಹರ ಗಾತ ಮಿದಣಿ ಬೈ ವಜೀರುನ ಅಳಗೊಂಡು ಉರಾಳಾವರಿ ಸುವಾಲ್ತ ಗವಾದ ಎಗ್ಗದ ಹಿಂಗಾಣಮ ಎ ವಜೀರುನ ಮಿಹಾರ ಉಣ್ಣಾಣಿ ಮಿತನುಗ ಸುವಾಲ್ ಕುರೈ ಫೈಣ್ಣು ಉಂಟೋ ದೆಂಗ್ ಹಮ ಗವಾದ ಎಗ್ಗದರೆ ತಿ ವಿದಾಳುವಿ ಇತುರು ಫುಳಕ ನುವಾಣತೋ ಮಿಕಂ ರೈಸ್ ವಿದಾಳುವಣಿ ಅಡುವ ಹಾಮಿ ಹುಣ್ಣೆ ಏಯ್ ಇತುರು ಫುಳತ್ತೋ ನೂಂತೋ ಬಲ್ಲ ಕಂಡಾಳಾಣಿ ಮಿಗೌಮ್ಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ವಿದಾಳುವಣಿ ಏಮ ಮಿಯದು ದಿವೆ ರಾಜ್ಯಗ ರೈತುಂ ಅಡುವ ಸಂವಿ ಅಳುಗಣುತೋ ಮಿಯದು ಇತುರು ಫುಳು ಮಿಹದ್ದವಣಿ ಮಜ್ಲಿಯುಗ ರೈಸ್ತೋ ಮಿಯದು ಇತುರು ಫುಳು ಹದ್ದವಣಿ ಮಿಯ ರೈತು ಮಿಯದು ಎಬಜೆ ಗೊತ್ತ ನಿಮ್ಮ ಮಜ್ಲಿಯುಗ ರೈಸ್ತೋ ಇತುರು ಫುಳು ಹದ್ದಣಿ ಅಳುಗಣುತೋ ಇತುರು ಫುಳು ಹದ್ದಣಿ ಗವಾದುಗೊಂಡಣಿ ಸಾದ ದುವಸ್ ಎಂಗಹರು ವಾರು ಹಾಜರು ನುಕುರವೆ ದೆಂ ಮಜ್ಲಿಸ್ ರೈಸ್ ವಿದಾಳುವಣಿ ಇಜ್ಜೆತ್ತೆರಿ ಮೆಂಬರು ಕುರಿಮತಿ ಗೋಯ್ ಮಸಲೆ ಬಹುಸ್ ಕುರಬಂಗದೆ ಇಸರೈಸ್ ಮಸ್ಸಲೆ ಯಾರ ಅಗಿಯಾದೋ ಬಹುಸ್ ಕುರಣಿ ಮಸ್ಸಲೆ ಬಹುಸ್ ಕುರವಣಿ ಮಸ್ಸಲೆ ಹೋಗಣೆನ್ನು ಮಸ್ಸಲೆ ಮಿದಾಗುಣತೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆರಿ ಮೆಂಬರು ಮಸಲೆ ಸಾಫೆ ವಡ ನುಗಣ್ಣವඤ්ඤ ಬಹುಸ್ಗ ಬ್ಯಾರಿ ವಡ ನುಗಣ್ಣೆವು ನಗಳುವಾನ್ ಅವನು ಮಿಹಾರ್ ಫುರ್ಸತ್ ಮಿಹಾರ್ ವಣಿ ಗದಳು ದಕುಣು ದಾರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ ಮೆಂಬರು ಮೀಕಾಲ್ ಅಹಮದ್ ನಸೀಮ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಸರ್ಕಾರಂ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹ ಫೊಣುವಿ ಬಿಲೆ ಅನೆಕಾಯಸ್ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಎಬಿಲ್ ತಸ್ತಿ ಗುಣುಕುರವ್ವ ಅಂಬುರ ಫೊಣುವ್ವ ಲೆವ್ವೀಮ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಅಳುವನ್ ಮೆನ್ನ ಮಿ ಸಾಫ್ವಣಿ ಹಮ್ ಹಗೀಗತುಗಾವೆಸ್ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹ